भाई आज तो विसर्जन, डीजे में फुल नाचे हमें ह। कैसे रे पकलू, विसर्जन के बाद तो कुकरी पार्टी दिहां कहत रहे। आज अब्बड़ थक गे हन बे, आन दू दिन जमाबो। का यार पकलू, नेवता लेत के भूखन मारत हस निपोर। इहां घर डहन घलो नहीं खा के निकले हे। आज तो उपास रहे ला पड़ही कस लागत हे मोला। त तेहा कुकरी खाहस कहत हस रे भोभला? हाँ, त खाहूं तभेच तो कहत हवे। सूंघे बर रतिस त परोसी घर ले नहीं चल देते। लेकिन अब्बड़ थक गे हन रे, पौवा पानी के जुगाड़ करिहा त बता। ते कुकरी ला तो लान दे, पौवा के जुगाड़ तो कढ़ी हर कर दिही। कैसे बे? अरे, तेहा तो का, धीरे से सब व्यवस्था हो जही साले। अब हाँ भाई पकलू, तेहा दारू के टेंशन मत ले ना, सब जुगाड़ हो जही। हाँ, त ठीक हे रे, तुमन ह बाकी के सामान ला लेके पहुंचो, मैं ह कुकरी ल धर के आवत हंव। अउ सुन ना भाई पकलू, अब काय होगे रे? ओ रांधे कूटे बर मोटू सारा लेके जाबो का? हाँ, ठीक कहत हे भाई पकलू, मोटू सारा ह रांधही, अउ हमन ह दचेड़ के खाबो। हाँ रे, धर ले ओहू ला। आज तो मतंग खाबो रे टोटा के आवत ले। हाँ रे भाई पकलू, चूचर के खाबो साले ला। हाँ, जावा जल्दी बे, सामान लेके पहुंचो साले। मैं ह रे पुचुक ले गे, अउ ढुसुक ले आए साले कुकरी लेके। कैसे रे कढ़ी, तोला का लगथे रे? पकलू ह कुकरी लेके आही कस लागत हे कि कैसे? मोला तो साले डाउट लागत हे यार कढ़ी। अरे आही भाई, चिंता नहीं कर, वो खुद साले ह कुकरी खाए वाला लाए रहिस हे, त आही नहीं। मोला तो रोज रोज कुकरी खवई ह ठीक लाग जात हे भाई ठेकला। कतक खाबे साले ला, रोजे छो जात हे, तभे तो एदे पेट सेट सब बाढ़त हे वजन ह। अब कैसे करबे? जे पाथे ते रांधे बोला लेथे रे तुही मन कस। ये दे 1.5 महीना पहली के बात हे, हमर भाटो घर गे रहे रांधे बर। उहू फोन करके बुला रहिस। आ तो, आ तो, रांध देबे, कोई नहीं हे, सब डोली जात हे कथे। अब मैं रांधथंव तो का गजब गा, एकदम सब चाट के खाथे साले मन ह। ओकरे बाद तो खोजथे मोला। वाह रे साला, 1.5 महीना पीछू के बात ला बताथस, अउ एती रोज कुकरी खात हंव कथस बे। वाह दे आत हे रे पकलू ह, मैं तो भाई ये धोखा दे दिस कहत रहेंव। हे भाई लोग, आ गया अपना चिकन, एक देसी तो एक फार्म। वाह रे भाई पकलू, आज तो मजा आ जाही, दूदी ठा धर के आत हस तेहा। तेरा वचन न जाए खाली, अउ आज कुकरी खाबो, हमन मालिक मालिक। जय हो मोर पकलू संगवारी। हाँ हाँ रे भाई, ओतकी मस्का मारा साले मन। धराए कुकरी मन ला मारा अउ नहीं मारा, फटाक से बना साले मन ला। जा भाई मोटू, पुदगा नींदबे, अब फटाक से रांध कूट के दे एती। मैं ह तरिया डहन ले धो के लावत हंव रे भोभला, तुमन आगी वागी ले बारे रहा। बैगन। अरे कढ़ी, मोटू के आत ले जा फटाक से आगी बार, मोटू आही त फटाफट रांधही, ये तो मुसवा कूदत हे निपोर। हे भगवान, त ते सारा काबर कच्चा मुसवा ला खाइस रे? तभे तो मैं ह सोचत रहेंव, गणेश विसर्जन करे गेन, तेकर मुसवा ह कहाँ अंग हे रे कथे? ते सारा अपन खा दे हे। उही ला एक ठा भूंज भांज के खा रहे रे भोभला, त तोर पेट में नहीं कूदे रहितिस, त ते सारा कच्चा खा दे हस। चुप बे, यहाँ भूखन के मारे साले पेट में चूहा कूदत हे। ए साले का का सोच लेथस? हई, त हम का निपोर जानी। उही ला साफ साफ फोर के बता ना, भूख लागत हे बने से। अबे जाओ बे, जल्दी आगी वागी ले बारा, ओती मोटू आ जाही। ए, आ गेस रे मोटू, डाल डाल जल्दी, बता आ गेस रे। ले रे जल्दी रांध रे, बने चपचपा बनाबे मोटू। अरे नहीं लागे भाई, बस 15 मिनट लागही त सब रेडी हो जाही। बैगन। अरे, वो कतक मिनट लागही निपोर? ये देख डबका के हे भाई, हो गिस ना? तुमन हाथ मुंह धो के रेडी रहा। ए रे भोभला, जा ना रे, दारू सारू लाने हस साले हो, तेला लाना एती। लेकिन पैक मारबो, बस 5 मिनट में तो चुर गे ना सब्जी। अबे, दारू तो नहीं लाने हन रे पकलू। त काबर नहीं लानिस रे? ते तो टेंशन झन ले, सब जुगाड़ हो जाही कहत रहे साला। माँ कसम पैसा नहीं रहिस भाई पकलू, सबो ह तो गणेश चंदा में सिरा गे रहिस निपोर। त पहले साफ साफ बताना चाहिए ना बे, पैसा नहीं हे कके। अब ले ना भाई पकलू, अब सबो व्यवस्था ला तो तही ह करे हस, त आहू दारू के घलो व्यवस्था ला कर देना यार। डेढ़ डेढ़ पौवा तो लागही मउहा छाप, अउ का हे? अउ पतरी डिस्पोजल घलो ले आबे भाई पकलू, उहू नहीं हे। वाह रे साले हो, खाली खाज बोजे ले जानथा रे। कछु के तो एको ठा व्यवस्था कर डारत रे साले मरकट हो। चला साले हो, मोर संग में चला, एकल्ला नहीं जाओं मैं हा। बैगन। हाँ, ये दे जाही ना कढ़ी हे। जा भाई कढ़ी संग दे दे रे। पकलू ह डरात हे। का पता काकरो कुकरी ल छबक छुपकी के ले आनिस हे कि का। जा, जा, संगे दे, जल्दी आ जावा। साला तोरे का जान रे बे, फोकट राम गिरधारी। साला पैसा गला के लाने हो, खरीद के लाने हो, समझे? चल रे कढ़ी, जल्दी आ बुआ। ले भाई मोटू, रांध आराम से एकदम। अभी पतरी डिस्पोजल कुछु नहीं है, लेहे गे हे साले मन ह। ये तो चूर गिस निपोर। आगी ला बुझा ना करे, जर जाही नहीं तो। हाँ, बुझा दे आगी ला। चल साले बैठे रात ले गपशप मारत। अभी ले कैसे नहीं आते रे भोभला? ले ना यही बे, मउहा के जुगाड़ में लगे होही जाने। ओ घर ले ओ घर के लाते ही साले मन ह। तो साग तो पूरा रेडी है ना? हाँ, सब्जी तो एकदम रेडी है। का साले बैठे बैठे बेकार लाग गेला बे। दू चार पीस जा तो लान, खा के देखबो कैसे मिठाथे साले हा। नून मिर्चा पता लगही ना हाले रे। अउ पकलू आही अउ गारी दिही का? नहीं गारी दे बे। ऐसे चूहक चूहक कोई छोड़ दे रे साले ला। जा तो लान दू पीस। बने तो कहरत हे रे मोटू, लान, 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 लान। अरे, एक ठा तोरे खा, खा, ओमन कम नहीं पा रे, खा लो तो। आहा, देखे, का गजब रांधे हस मोटू, ढाबा फेल हो जाही रे। मैं ऐसे रांधथों भाई भोभला, एकदम सब वाला। मजा आ गिस भाई, का नून मिर्चा एकदम परफेक्ट लगा हस गाय। ढाबा फेल हो गे मोटू, गजब रांधस। साले मन ह अभी ले कैसे नहीं दिखत रे? थोयम चीपा के गोल्लर के घुमले हे साला मन ह। ये दे 1 घंटा हो गे, एती साग भात चूर के जुड़ात हे साले ह। आज साले मन कैसे नहीं आते अभी ले तक? ए, हरे मोटू, ओको ठन अउ चिक लेतेन का रे? अभी ले दिखत नहीं साले मन ह। जा तू, जा तू, जा। एक ठन लानबे जा। छोटे छोटे गुरिया लानबे अभी के। हाँ, जा जल्दी जा। सही में रे भोभला। अरे, मैं कहा था जा तो ते। ओ साले मन ह पी के आही त काय खाही ओमन? दू दू गुरिया में से खाही, तहाँ तो टल्ली हो जाही। जा, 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 एक ठो चिकबो। खा, खा। मोर हाथ ला फिका नहीं कर रहा। ओमन खाते नहीं रे। हमन तो खाई रहे, ओमन पी के आही, का खाही हमन रे? खा, खा, मटन खा के बेटा, खा, अच्छा लगे, खा। अरे गजब बना है, तो मजा आ रे। लेकिन साले मन ह अभी ले कैसे नहीं आथे कहत हला? जल्दी आतिस तब। एक आध पैक मारथन तब मजा आतिस। ए मोटू, एक आध पीस लेकर आओ रे। अभी ले कैसे नहीं आथे कहत रे? साले मन पी पा के रास्ता ला थोड़ी भुला दिन कहा। ये मोटू, गो टू चिकन, मेरे तरफ लाइन। ले, खा ले रे चिकन मजेदार, नम, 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 नम। ले ले रे मोटू चिकन मजेदार, नम, नम। खा ले रे चिकन मजेदार, मोटू, नम, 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 नम। नम, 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 नम। नम, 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 नम। ये मोटू, एक आध पीस और हो जाए। गले क्या निकल? अरे ला मोटू, अभी दिखत नहीं ओमन। अरे ला चिकन खाबो रे, नम, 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 नम। लान चिकन खाबो रे, नम, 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 नम। जल्दी ला ना मोटू। अउ कहानी पोर के ला लेगा। अबे सुधे ला लान दे, ला लेती। हेल में जहाँ तो देखबे। साले सब कहाँ गिस रे? कितने तेजस्वी लोग सब ला तो खा दे हन रे भोभला, एक ठा दूधी ठकर के। अउ कहानी पोर के बाचे हे रे। तो साले सब ला काबर देत रे? अब तय छत एक ठा दूधी ठा मांगे हस। प्लेट प्लेट गे हस, सिरा गे साले। अउ काय? अब कैसे करबो साले? पकलू आही रे तो मार डारही रे। कैसे करबे ते निपोर जान? हमला का हे? अब कैसे करा, कैसे करा, कैसे? हाँ, यही है एक रास्ता है। ये मोटू, सुन। चला मोर पाछू पाछू। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे माऊ हप्पी भैया, अब जरा जरा से ढार दे। अबे भोभला, धर सारा दारू। अउ देवा सारा हो खाए पिए बरे, नशा ज्यादा होवत जात हे। नहीं तो एक ठो उल्टी सुल्टी कर दे निपोर में। कैसे भाई पकलू? बड़ लेट कर दिया यार। अरे दारू खोजबे तो मिले नहीं, अब पा जाबे तो साला पूरे नहीं। ये तो धर दारू ला। अउ देवा साला हो खाए पिए बर चुरिस ता। हाँ, बैठा, बैठा, सब रेडी है, बैठा तो। हाँ, अरे मोटू, बैठ हमारे साथ में, खाना खाबो साले तिया। ले तो तुमन खावा यार, हमन दोनों कोई बाद में खा लेबो, पहले तुमन निपटो। ये का बाद में खवाई रे सारा, चारों कोई एक साथ आए हन, एक साथ निपटबो। राही रंग ला आने थी, अब भाई, ये दे भाई पकलू, तुमन पहले निपटो यार, तुमन फूल दबा के खावा, त हम बाचे खोचे ला, हमन मोटू दुनो निपटबो। खाओ, खाओ, खाओ। अरे साले, अउ ना नाराज नहीं होबे भाई भोभला। हाँ। हाँ, हाँ, नाराज वाली कोई बात नहीं है, तुमन खाओ, खाओ, अपन खाओ। अरे वाह मोटू, का रांधे हस यार, कुक मैन मोटू, वाह, जबरदस्त। वाह मोटू, साला कोई जवाब नहीं, ढाबा फेल भाई, मोला झाला, चल निकाल के लाग खेले। ए मोटू, पानी दे। हाँ, कोई बात नहीं, एडजस्ट। हाय, ये दे, ये दादा, हाय, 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 ये दे। अबे रुक ना मोटू, मैं हा दे देत हँव। साले मोटू, तोला का हो रे? कुहरात हस साले। यहाँ का है साला? बैठे ते ठलाले ला रे। ये दादा, खून। काही नहीं है भाई पकलू, तुम अपन खाओ ना। ओ मोर कुला में थोड़े केस टूटी हो गए रहिस गा। बैगन। वो ह फूटी से खाए, ओकरे बाद लहू ह निकला थे। खाओ, खाओ, तुम खाओ, कुछ नहीं है। हाँ, हाँ, केस टूटे है। मैं कहत रहेंव साले बवासीर थोड़ी होगिस तोला कहत रहेंव। लेकिन मानना पड़ही भाई मोटू, का बनाए हे सब्जी रहते हम। ऐसे चिकन बाप पुरखा अपनी खा रहे हैं, एकदम ठीक हम। और सुपर से डुपर मोटू, जबरदस्त। अरे मोटू, साले गिलास लोटा हे झोला में नहीं दिखत रे, कहाँ में रहा है? बैगन। अरे वहीच करा हे भाई भोभला, देख तो। ये दे, बीच कोंटा में तो रहिस गा। या तो बड़ खून निकलत हे रे दादा, कोई तो छुपा ले हे सारे साले रे। भाई पकलू, भोभला साला रे, ओकरे सेती हे। भोभला? भोभला साला का करिस रे? देख ना भाई पकलू, कराही के पूरा चुकरी साग ला खा दिसे, अब मोरे छुतर के मांस ला रांध दिसे सिरई से तब। का? तोर छुतर के मांस ला रांध दिसे? अउ साले हो तुमन उही ला खवात रहा हमन ला का रे। ए भोभला, एती आ साले, एती आ। हाँ पकलू, अरे हमन के टेंशन नहीं ले, हमन खा लेबो, तुमन तो खावा पहली। साले, ते मोटू के चुतर के मांस ला रांध के हमन ला खवात हस। अउ साले ओकरे बते खा बनी बैठे, अच्छा रे। साला भोभला, अब हमन के का होही रे साला, मनसे मांस ला खवा ले हस। काही नहीं होय बे, अउ नया साल रही तो एक बार खा रहा रे, सिरा रहिस त। ओहरे तो मोटू के कुला के मांस ला रांधे रहे हन। तो का? ये दारी कैसे जान डारा कथों बे? ये साला मोटू हेती हेती उठ के रेंग दिस का? ओकरे बाद, अच्छा, लहू निकलिस हे, ओकरे बाद जानिस हे साले। ये करही, धर साले भोभला ला। आज तो जिंदा नहीं छोड़ा ले। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर वीडियो हा सिर्फ अउ सिर्फ आप मन के मनोरंजन के लिए रहिस हे, अन्यथा दिल से मत लिहा। हाँ संगवारी हो, अउ तुमन वीडियो ला देखा यार, अउ लाइक सब्सक्राइब कुछ नहीं करो, सब्सक्राइब कर दो रे भैया। हाँ, त लेवा मिलत हन भैया हो अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद। अउ संगवारी हो, सब्सक्राइब के बटन ला सबके बर झन भूलहू।